नमस्कार दर्शक बंधु रंता साहू यूट्यूब चैनल को पुणी थे स्वागत करुँ आउ एक नुआ भिडियो केमती अच्छा आपण मैंने आशा कर भलरे थे एमती भल रुहतु सुस्थ रुहतु सबल रुहतु आमको भी एमती भल पाइबा दिंतु आमको उत्साह लगे आपण रिक्वेस्ट भिडियो कमेंट भिडियो नहीं आसबार लगी तो जमती कि आज भिडियो आपण बहुत सुंदर भिडियो नहीं आसी बहुत सुंदर लगे जदि आपको भल लगे निहत लाइक करेंगे शेयर करेंगे कमेंट करेंगे चैनल जब नुआ अच्छा सब्सक्राइब करके रखि थे जिते भी नुआ नुआ भिडियो पकेबी सर्वप्रथम आपण पाक पहुँची जीव आज रेमेडी तो सब बेले तो मो घरे ही रेमेडी नहीं आसी आज भी बहुत सुंदर रेमेडी नहीं आसी तो जेमानकर प्रॉब्लम होची सनटेन पड़ जाऊँगी जेहेतु आगु पूजा पर्वण सब आसी जाऊँगी तो आपण तो फेस ग्लो करवा तो निहाती आवश्यक माने निहाती जरूरी भी है कहीं पूजा आसला माने समस्त स्त्री हूँ झी हूँ समस्ते चाहिए आम फेस को सब ठीक रखापी केमती गुरा देखा केमती फेस आमर ग्लोइंग कर तो ताकू आपण मानक केमिति करेंगे तो पार्लर जाइए तो बहुत पैसा खर्च करें तो जदि भी पार्लर जाऊँच आपण मैंने तो टाइम बाहर करेंगे पैसा खर्च हम तापर 2 दिन पर जो पार्लर जो कामटा आपण मानकर घरे जो कामटा दब पार्लर से 2 दिन पर आपण मानकर मान फेस पूरा डैमेज हो जहाँ भी आपण फेसियल करूँ बा ब्लीच करूँ जहाँ भी आपण मान फेस रे करुँच सी 2 दिन पर आपण मानकर फुटिकी जी को सी देखा घरे उपाय कले आपण माने कौन हम ना डेली डेली भी आपण माने करें कम पैसा करें जदि आपण मानक भल लगी माने जो रिजल्ट जदि आपण मानक स्किन ग्लो देखा तो आपण माने नेक्स्ट टाइम भी घरे बसिकी करें तो पार्लर तो आपण माने जाई परिबेनी ना बारंबार जाई परिबेनी ता पछरा आपण मानकर पैसा भी लॉस जीवो टाइम भी लॉस जीवो तो आपण मानक जेहेतु माने आपण मानकर जो आगु को जो शीत दिन सब आसी होची तो बहुत सुंदर रेमेडी आपण मानकर कम पैसा खर्च हम तो चलते भिडियो स्टार्ट करवा एई रेमेडी समस्त स्किन पे तो टैन पड़ जाऊँगी ब्लैक पड़ जाऊँगी कला हाँपाई जो मैंने कला अच्छा गुरा हाँपाई चाहती तो बहुत मात्रा एवं तो सीजन बहुत माने बारंबार खराब होची बेलके वर्षा होची बेलके खरा होची तो ताकू आपण माने माने बिना टेंशन रे आपण मानक घरे उपाय रे आपण मानकर टेंशन दूर करिकी फेस रे लगांतु ना कि आपण मानक पैसा खर्च करिया पई पड़िबो ना बाहर को जिबा पई पड़िबो तो चलंतु रेमेडी प्रस्तुत करिबा तो जेहेतु शीत दिन सब आसी पहुँची जाऊँगी शीत दिन बहुत बेस्ट रेमेडी आपण मैंने आपको गाधेबा पूर्वर करूँ नचेत आपण मानकर गाधेबा परे भी कले भी हम ना संध्या टाइम रे करूँ तो यही रेमेडी आपण मैंने गाधेबा पूर्वर करूँ भल रिजल्ट पाइबे तो चलतु रेमेडी कौ कौ जिनस नहीं प्रस्तुत करुँची तो प्रथम तो मुझे खाली बाउल गोटे नहीं तापर मुझे नहीं दही दही आम फेस बहुत इंपोर्टाट बहुत बेनिफिट तो घरे दही तो घरे दही दही रो बेनिफिट कौन अच्छी ना जे ये जो शीत दिने आम फेस को पूरा ग्लोइंग करिवो चिकचिक करिवो स्मूथ करिवो सॉफ्ट रखिवो दही को निहाती ऐड करंतु जदि आपण मन पाख दही नाही टिके कलेक्ट कर देबे जदि अच्छी तो भल कथा जदि नाही क्षीर भी पकई पारिबे आउ किंतु दहीटा हेले बेटर रिजल्ट पाइबे मुठी गोटे चामच दही नहीं आइची तापर आमे एठी नबा कोना सबठु बेस्ट जिनस हमरो जानिथिबे बेसन बेसन तो समस्त घरे बाहर पड़िबो आउ बेसन भी किसी साइड इफेक्ट होबार ना कि खराब जिनस नुहे कि केमिकल जिनस मिसबार ना तो आपण मैंने आपको फेस रे डेली भी यूज करूँ आप फेस किसी होबार ना तो ये बेसन को मुझे एड कर देछि गोटे चामच एड कर देछि आपण मान फेस रे क्वांटिटी देखिकी कम बेसी करेंगे नेक्स्ट इनग्रेडिएंट नबा हलदी कस्तूरी हलदी अच्छी तो भल कथा मार्केट वाला टिके जदि नेबे कम नेबे कहीं टिके कलर मिसौचंती जदि बाड़ी जदि हलदी बाहर से भी भल काम दब मुझे देखूँ कस्तूरी हलदी नहीं 1/4 मापरे मु हलदी एठी ऐड करछि कहीं कस्तूरी हलदी एत फेस को हलदी कराएनि कलरिंग देखाएनि तो ये देखुए 3टी सामग्री मिसई देली तापर नेक्स्ट सामग्री होची हमर ग्लिसरीन ग्लिसरीन शीत दिन बहुत बेनिफिट बहुत लाभदायक ये आम स्किन को स्मूथ करिवो शाइनिंग करिवो ग्लोइंग करिवो तो ये ग्लिसरीन साबुन लगातु शीत दिन ग्लिसरीन सबठू बेस्ट रिजल्ट दब ये फेस को ग्लोइंग कर साहाय्य कर तो ये भल भाव में देखु मेरी ग्लिसरीन भी सेमती अल्प पकईदेली ताकू आम भल भाव में मिसईदबा पानी एथरे ऐड करवा ना कहीं जदि आपण मानक टिके दरकार होची थिक पेस्ट हो गला तो आपण मान टिके दही पकईदेवे पानी एथरे ऐड करेंगे ना तो भल भाव में देखते मुझे मिक्स करदेली तापर आम फेस को लगेवा तो बर्तमान ये देखुए सांग मैंने मोर ये भल भाव में पेस्ट भी रेडी हो जाइए तो ये देखुए तापर आपण मैंने फेस किसी क्लीन करवा दरकार ना ये पैकटी आमर क्लीन हो तो एमती करके आपण मैंने फेस रे सबुआड़े
ଲଗେଇଦେବେ। ଇଏ ଆମ ଫେସ୍କୁ ପୁରା ଗ୍ଲୋଇଂ କରିବ। କଳା ଲୋକ ଥିବେ ଯଦି ଗୋରା ହେଇଯିବେ, ଆଉ ଡ୍ରାଇନେସ୍ ଦୂର ହେବ, ଡ୍ୟାମେଜ୍ ଦୂର ହେବ, ଡଲ୍ ଥିବ ଦୂର ହେବ, ସବୁ ପ୍ରକାର ସମାଧାନ କରିବ ଏଇ ପ୍ୟାକ୍ଟି। ଆକୁ ଆପଣମାନେ ରଖିବେ ନାହିଁ, କାହିଁକିନା ରଖିଲେ ଇଏ ଆମକୁ, ଯଦି ଆପଣମାନେ ଚାହୁଁଛନ୍ତି ରଖିଦେବେ 5ରୁ 2 ମିନିଟ୍ରୁ 3 ମିନିଟ୍, ବେଶୀ ସମୟ ରଖିବେ ନାହିଁ, 2ରୁ 3 ମିନିଟ୍ ରଖିବେ, ବେଶୀ ସମୟ ରଖିବେ ନାହିଁ। ନ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯଦି ତାହେଲେ ଇଏ ରଖିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଏମିତି କରିକି ଆପଣମାନେ ସ୍କ୍ରବିଂ କରିଦେବେ, ମସାଜ କରିବେ, ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆମର କାମ ଦେବ। ଭଲ ଭାବରେ ଲଗେଇଦେଲି, ଲଗେଇ ଦେଇକି ଏମିତି କରିକି ଆପଣମାନେ ମସାଜ କରିଦେବେ, ସବୁଆଡ଼େ କରିଦେବେ। ମସାଜ କରିବା ଦ୍ୱାରା ଆମର ଫେସ୍ରେ ଯେଉଁ ଯାହା ବି ଧୂଳି ମଳି ବାଲି ଡେଟି ଥିବ ଆଉ ବ୍ଲାକନେସ୍ ଥିବ, ତ ଇଏ ଆମ ଦହି ଆମ ଫେସ୍କୁ ରିମୁଭ୍ କରିଦେବ। ଆଉ ବେସନ ତ ଗୋରା କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଗ୍ଲିସରିନ୍ ଯେଉଁ ପକେଇଲି, ସେ ଗ୍ଲିସରିନ୍ ଆମ ସ୍କିନ୍କୁ ସଫ୍ଟ ରଖିବ, କିଛି ମାନେ ଡାର୍କ କରିବା ପାଇଁ ଦେବ ନାହିଁ, ସ୍ମୁଥ୍ ରଖିବ, ସାଇନିଂ କରିବ, ଗ୍ଲୋଇଂ କରିବ, ଗ୍ଲାସ୍ ସ୍କିନ୍ ଭଳିଆ ଦେଖାଯିବ ଗ୍ଲିସରିନ୍ର କାମ। ଆଉ ହଳଦୀ ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ସିଏ ଇନଫେକ୍ସନ୍କୁ ରୋକିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସିଏ ଆମ ଚେହେରାକୁ ହ୍ୱାଇଟନିଂ କରିବ। ତ ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ ମୁଁ ଏଠି କସ୍ତୁରୀ ହଳଦୀ ପକେଇଥିଲି, ତ ମୋ ଫେସ୍ରେ ହଳଦୀ କିଛି ଦେଖାଯାଉ ନାହିଁ। ତ ଏମିତି କରିକି ଆପଣମାନେ ଫେସ୍ ସାରା ଭଲ ଭାବରେ ମସାଜ କରିଦେବେ, ଯେମିତି ଆପଣମାନେ ଫେସ୍ ୱାଶ୍ କରନ୍ତି ସେମିତି କରିଦେବେ। 5 ମିନିଟ୍ ମସାଜ କରିଦେବେ। ସେମିତି କରିକି ଫେସ୍କୁ ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ଧୋଇଦେବେ, ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆପଣମାନଙ୍କର ଫେସ୍ ପୁରା ବଢ଼ିଆ ରେଜଲ୍ଟ ପାଇବେ। ତ ଆରାମସେ ଏଇ ପ୍ରୋସେସ୍ର କରନ୍ତୁ, ବିନା ପଇସାରେ ଘରୋଇ ଜିନିଷରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଫେସ୍ରେ ଯାହା ବି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛି ସମସ୍ୟା ଦୂର ହେବ। ତ ଆଗକୁ ପୂଜା ଆସୁଛି, ଆପଣମାନେ ଆକୁ ରେଗୁଲାର ବି କରିପାରିବେ, କିଛି କ୍ଷତିକାରକ ନୁହେଁ। ନହେଲେ ୱିକ୍ଲି ବି ମାନେ 2 ଦିନକୁ 3 ଦିନକୁ ଥରେ ବି କରିପାରିବେ, ୱିକ୍ଲିର 2 ଥର 3 ଥର କରିପାରିବେ, ଡେଲି ବି ରେଗୁଲାର ବି କରିପାରିବେ, କିଛି କ୍ଷତିକାରକ ନୁହେଁ। ତାପରେ ଆପଣମାନେ ଏଠି ଦେଖୁଥିବେ, ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ ଫେସ୍କୁ ଧୋଇଦେବେ। ତାପରେ ଲାଗିଯାଇଛି ଫେସ୍ ବି ମସାଜ ଭଲ ଭାବରେ କରିଦେଲେ, ବେକରେ ବି ଟିକେ ଲଗେଇଦେବା। ବେକରେ ବି ଫେସ୍ ଆଉ ବେକ ସବୁବେଳେ ସମାନ ରହିବାଟା ଦରକାର। ସବୁବେଳେ ଯାହା ବି ରେମେଡ଼ି ଲଗାଉଛନ୍ତି ବେକ ସହିତ ସମାନ ରଖନ୍ତୁ। ତ ମୁଁ ଏଠି ଯାହା ବି ଦେଖନ୍ତୁ ରେମେଡ଼ି ତିଆରି କରିଥିଲି ସବୁ ଫିନିଶ୍ ହେଇଯାଇଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଫେସ୍କୁ କ୍ଲିନ୍ କରିଦେବା। ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ଧୋଇଦେବା, 5 ମିନିଟ୍ ମସାଜ କରିଦେଲେ, ତାପରେ ଆମେ ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ଧୋଇଦେବା ଫେସ୍କୁ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖୁଥିବେ ସାଙ୍ଗମାନେ, ମୁଁ ଏଠି ଫେସ୍କୁ ଧୋଇକି ଆସିଲି। ତ ଆପଣମାନେ ଫେସ୍କୁ ଏମିତି ଧୋଇଦେବେ। ତାପରେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ମୋ ଫେସ୍ କେତେ ଗ୍ଲୋ କରୁଛି। ତ ଏମିତି କରିକି ଆପଣମାନେ ରେଗୁଲାର କରନ୍ତୁ, ସପ୍ତାହରେ ଥରେ କରନ୍ତୁ, ସପ୍ତାହର 3 ଥର କରନ୍ତୁ, ଯାହା ବି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ସମୟ ଅଛି, ସମୟ ବାହାର କରିକି ପୂଜା ଆସୁଛି, ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଇ ପ୍ରୋସେସ୍ର ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ତ ଆଉ ଆପରେ ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ କିଛି ଆକୁ ଆଉ ଆମେ ଲଗେଇବା ନାହିଁ, କାହିଁକିନା ଗ୍ଲିସରିନ୍ ପଡ଼ିଛି, ସିଏ ଆମ ଫେସ୍କୁ ପୁରା ସଫ୍ଟ ରଖିବ, ସାଇନ୍ ରଖିବ, ଦହି ବି ପଡ଼ିଛି। ଆଉ ଆମକୁ କିଛି କ୍ରିମ୍ ହେଉ କି ଏଲୋଭେରା ଜେଲ୍ ହେଉ କିଛି ଲଗାଇବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ତ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ এই ভিডিওটি ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗି ତ ନିହାତି ଭାବେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ଯଦି ନୂଆ ଅଛନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ରଖିବେ। ଆଉ ମୋତେ ମୁଁ ସିଓର ଯେ ଆପଣମାନେ ଭଲସେ ଭାବରେ ବୁଝିଥିବେ ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ନିହାତି ଭାବରେ କମେଣ୍ଟଟି କରିବେ। ଆଉ ନିହାତି ଏଇ ପ୍ରୋସେସ୍ରେ ଆପଣମାନେ ଫେସ୍କୁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ, ଗ୍ଲୋଇଂ ଆପଣମାନଙ୍କ ହାତରେ। ଆପଣମାନଙ୍କ ଫେସ୍ କି ଆପଣମାନଙ୍କ ଯାହା ବି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଉଛି ଆପଣମାନଙ୍କ ନିଜ ହାତରେ ସବୁ ଅଛି। ଟିକେ ଟାଇମ୍ ବାହାର କରିବେ, ଟିକେ ସମୟ ବାହାର କରିବେ, ଟିକେ ମାନେ ନିଜ ପାଇଁ ଯତ୍ନ କରିବେ, ତ ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ର ସମାଧାନ ହେଇଯିବ। ତ ଆପଣମାନଙ୍କ ହାତରେ ସବୁ ଅଛି। ତ ଏଇ ରେମେଡ଼ିଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିଦେଲି। ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣମାନେ ଭଲସେ ବୁଝିବେ, ଭଲସେ ଟ୍ରାଏ କରିବେ, ଭଲସେ ମେଜରମେଣ୍ଟ ହିସାବରେ ଆପଣମାନଙ୍କ ଫେସ୍ରେ ଆପ୍ଲାଏ କରିବେ। ଯେହେତୁ ଆଗକୁ ପୂଜା ଆସୁଛି, ତ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ এই ভিডিওটি ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ନିହାତି ଭାବେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ। ଆଉ ଚ୍ୟାନେଲରେ ଯୋଡ଼ି ହେଇକି ରହିଥାନ୍ତୁ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେଇଛନ୍ତି ତ ସେମାନଙ୍କୁ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଯେଉଁମାନେ କରିନାହାନ୍ତି ଆଜି ଚ୍ୟାନେଲରେ ଅଛନ୍ତି ତ ପ୍ଲିଜ୍ କରିଦେବେ। ଯେତେବେଳେ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ପକାଇବି ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚିଯିବ। ଆଉ ଏମିତି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଯେହେତୁ ଆଗକୁ ସବୁ ପୂଜା ଆସୁଛି, ପର୍ବଣ ଆସୁଛି, ତ ଡେଲି ଫେସ୍ ଉପରେ ଆସିପାରେ, ତ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିତ ଯୋଡ଼ି ହେଇକି ରହିଥାନ୍ତୁ ଚ୍ୟାନେଲରେ। ତ ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର।